मीरा छत्तीसगढ़ ला हर कोई जानथे, लेकिन जे छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़िया मन के सपोर्ट से आगे बढ़िस ना, वही छत्तीसगढ़िया के आज अपमान कर दिस हे। गांव के गंवार बोलिस अउ तीनों झन आज गिरफ्तार हो गे। मामला बताया जात हवय, 9 मई 2026 के घटना हरय मैग्नेटो मॉल रायपुर म, जिहां धनिषा धीवर अपन परिवार के संग म लोग लइका ल धर के मैग्नेटो मॉल घूमे बर आइस हवय। जब घर जाए के बेरा पार्किंग से गोपेश साहू अपन गाड़ी निकालत हे, उही समय म मिरर छत्तीसगढ़ के रोहन रॉकी वॉक्स जेला कहे जाथे, जेन अपन सोमा देवांगन अउ गरिमा के संग उहू मन निकलत रहिसे। जिस समय गोपेश साहू अउ रॉकी वॉक्स के बीच म वाद विवाद होगे। वाद विवाद अतना बढ़िस हे, जेमा वो रोहन ह गांव के गंवार कहाथे अउ संगे संग म गाली गलौज देवत रहिसे। गांव वाले मन ला अइसन मॉल म कोनो एंट्री देथे, अइसे बोल दिस हवय। अउ संगे संग म अतना मामला बढ़िस कि वो अपन मीडिया के धौंस दिखात रहिसे अउ अपन हॉकी स्टिक निकाल के धमका चमकात रहिसे, जो पूरा परिवार डर गिस हे। वीडियो बनिस हे तब जाके जम के वायरल होइस हे, तब जाके ओकर सच्चाई सामने आइस हे। अगर वीडियो नहीं बनतिस तो उल्टा एमन ला ही फंसा दे जातिस। तब जाके दोनों पक्ष तेलीबांधा थाना में जाके रिपोर्ट लिखाथे, जेकर बाद धनिषा धीवर अपन उचित कार्रवाई के मांग करिस, जेमा के संग म छत्तीसगढ़ के बजरंग दल अउ छत्तीसगढ़िया मन साथ दिस हे, तब जाके उचित कार्रवाई करिस हे अउ तीनों झन ला गिरफ्तार कर गिस हे। कहे जाथे ना कि छत्तीसगढ़िया मन धान बो सकथे तो समय पर म धनिया तको बो देथे। 100 अच्छा काम कर ले अउ गलती से भी एक गलती कर देबे ना, तो 100 अच्छाई ला भुला के आदमी तोर एक गलती ला पकड़ लेथे। म आप मन के का विचार हे, कमेंट जरूर करहू, वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू। जोहार।